छत्तीसगढ़ के एक ऐसे अनोखा गांव, जिहां हिंदी पंचांग के अनुसार यदि हमन बात करन कोई तिहार हे, तो ओखर एक हफ्ता पहली यहाँ मनाए जाथे। मैं खड़े हूँ अभी ग्राम सेमरा, जिला धमतरी, छत्तीसगढ़ में। और आज यहाँ जो है बात करन तो गोवर्धन पूजा मनाए जाथे, गोवर्धन पूजा के जो है तिहार मनाए जाथे। सुबह जो है गौरी गौरा के विसर्जन होइस हे। बात करन 18 तारीख के लक्ष्मी पूजा मनाए गिस हे। तो ये जो सेमरा गांव है अपन आप में पूरा देश भर में, भारत देश भर में एक अनोखा गांव है, जिहां कोई भी तिहार हो, चाहे दिवाली हो, होली हो या फिर अन्य जो भी तिहार हो, एक हफ्ता पहली मनाए जाथे। और ये गांव ह यही कारण जो है पूरा देश भर में फेमस है। और आखिर का कारण है कि यहाँ एक हफ्ता पहली कोई भी तिहार ला मनाए जाथे, हम आप मन ला पूरा बताबो, ये वीडियो में बने रहू। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। और ये जो सेमरा गांव है, एखर जो इतिहास है, बात करन कई सौ साल बीत गए हे और आज भी निरंतर जारी है। जो एक हफ्ता पहली जो तिहार मनाथे, वो परंपरा आज भी जारी है। गांव के कुछ लोग हे, ओखर से हमन गोठ बात करबो और जाने के प्रयास करबो कि आखिर यहाँ काबर एक हफ्ता पहली तिहार मनाए जाथे। अपन नाम बताहू सबले पहली। मोर नाम है दिगंबर देवांगन। अच्छा, ये बताहू, यहाँ काबर जो है एक हफ्ता पहली तिहार मनाथो गांव वाला मन? यहाँ हमन एक हफ्ता पहले तिहार हमर जो इष्ट देव सिरदार देव हे, ओकर नाम से हमन मानथन। और हमर पूर्वज मन हा हजारों साल से मानत आत हे। मोरो उम्र आज 42 साल हो गए हे, तभो ले मैं हा मोर जन्म होए तब से मैं हा देखत हूँ कि हमर गांव में सब्बो त्योहार ला एक सप्ताह पहले मनाथन। अच्छा, ये बताहू, यहाँ का ऐसे घटना हो रहिस हे जेखर वजह से एक हफ्ता पहले तिहार मनाथो? यहाँ जंगल रहिस हे, पहले के समय के बात है, सियान मन गोठियाथे कि ये मन हा कोई लड़ाई भिड़ाई करत आइन, ये मन हा यहाँ आए के बाद लड़ाई भिड़ाई करिन, एकर जैसे थनवार देवता है, सिरदार देवता है, शेर में आइस, शेर में आए के बाद में जैसे कहीं शिकार करत आइस होही, शिकार करत जैसे ही आइस ए मन ह, और शिकार करत आए के बाद में अचानक ऐसे का होइस, ए मन एक जगह ठिठक गए, एक जगह ठिठकिन का होइस, ओमन पत्थर बन गए। अच्छा। ये जगह में पत्थर बने के बाद में अब पत्थर तो बन गए, अब अचानक बस्ती बसिस यहाँ, जंगल रहिस ओ समय के बात है। जब ये बस्ती बसिस, बस्ती बसिस तब ओकर बाद में सब ये का है, गांव वालन सपना दिस कि तुमन मोला मानो, तुमन ला मैं फायदा दूहूँ, का फुरमानी करहूँ, ऐसे नहीं कथे। जी, जी। वैसने बोलिस कि जब मानिस त हमर गांव के सियान मन किहिस कि देवता ऐसन ऐसन कहत हे कि एला मानथन। अच्छा। तो ओकर बाद में मानिन। अब ओकर बाद गांव में अच्छा सुनता सलाह से सब जिए खाए ल धर लिन, सब बढ़िया मिलिस, सब बढ़िया है। एक चीज और देखे ल मिलथे कि हम पहली तिहार मानथन ना, तो हमर बेटी, दमाद, एव तेव, समधी सब इकट्ठा हो जाथे। एक ठन घर में 30 झन, 35 झन सगा आथे। जी, जी। तेकर सेती हमन 2 दिन ले नाच राखथन। 2 दिन ले नाच रखथन, कतिक ला अब खाना तो दे सकथन, लेकिन 30 झन, 35 झन ला सुता तो नहीं सकन। तो ओकर सेती 2 दिन ले नाच होथे, खाओ कुटकुट ले और रात भर नाच देखो। अच्छा। ये सब परंपरा चलत आत हे और बढ़िया लागथे। अच्छा, तो एक आध साल जो तारीख है, जो दिन तिहार मनाथे सबो झन, वो दिन मनाए के प्रयास करे हो? वो सियान मन पहली करिस। तो का होइस? सियान पहली करिस ना, तो वो का है, जिहाँ रिहिस ना, तिहाँ जो नुकसान होए धरलिस गांव में, ओकर तबियत खराब होना, वहाँ आगी लगना, गांव में आगी लगना, अपने आप। अच्छा। गौशाला में ऐसे, तो ये सब ला बात बताइन ना सियान मन ह। अब यार कैसे होवत हे यार, आगी ले बुझाथन तो बाढ़थे। आगी ले बुझाबे, पानी डारबे तो बुझाना चाहिए, लेकिन नहीं बुझाइस। तब सियान मन किहिस कि चलो देवी कर चलथन, देवता करा। जैसे ही देवता करा आइस, हूम जग दिस, वो आगी अपने अपन बुझा गे। ऐसे कहना है सियान मन। सियान मन के। हमन तो नहीं जानन। जी, जी। तो उनकर मन के बात ला लेके हमन चलत हन। तो आज भी अब एक हफ्ता पहली से तिहार मनात हन। का नाम है आप मन के? मोर नाम सुग्रीव कुमार सोनवानी है। के साल चलत? मोर 56 साल चलत है। 56 साल चलत। तो देखो संगवारी हो, अपन अनुभव ला बताइन हे, सियान मन के जो कहे अनुसार जो चलत आत हे परंपरा ह, आज भी यहाँ जारी है। और न केवल यही गांव के, बल्कि आसपास के गांव के मन और जो यहाँ के लोगन हैं, उखर सब सगा संबंधी मन ह यहाँ आथे और तिहार ला पूरा मनाथे। और ये देख ही सकत हो आप मन ह, मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक राउंड पूरा घुमाए ये तरफ के जो है नजारा ला। यहाँ जो है ये चौक में बात करन सिरदार देव हवे और पूरा चौक में देखू आप मन ह, दुकान लगे हुए हे और माहौल पूरा तिहार माहौल हे। आज जैसे बात करबो तो देख ही सकत हो आप मन ह, लगातार लोगन मन के आना जाना लगे हुए हे। आगू में देख सकत हो ये कृष्णा भगवान के मूर्ति दिखाई देत होही आप मन ला। और जेती देखू तेती आज पूरा लोगन मन के भीड़ आप मन ला देखे बर मिलही। ए तरफ पूरा बस्ती हे, देख सकत हो फुग्गा वाला मन भी आए हे और फटाका दुकान भी लगे हे, खिलौना दुकान भी हे, ये देख सकत हो आप मन ह। जैसे बात करबो, बताइन हे वो सियान मन ह कि आज जो है मतलब 2 दिन के नाचा भी होथे, तो नाचा ला भी जो है लोगन मन ह देखे ला आथे और खूब यहाँ एंजॉय करथे जो भी है त्योहार ला। और जैसे बात करबो, जो दूर दराज से जो लोग आए रहिथे, ओखर मन सन भी हमन गोठ बात करबो और जाने के प्रयास करबो, आन गांव से आथे देखे बर, कैसे लगथे यहाँ के तिहार ला देखथव? यहाँ का त्योहार बहुत अच्छा लगता है। मैं किकिरमेटा से हूँ। मैं 2-4 साल पहले से मतलब आ रहा हूँ और सिरदार देव मंदिर है ना, उसमें मैं जोत भी जलाता हूँ। मेरे को मतलब अच्छा शांति प्रदान मिला है। जी, जी। जो भी मेरा वो तकलीफ था, वो दूर हो गया। अच्छा, अच्छा। जी। और हमारे बीच में वो है जी, आप कहाँ ला हो भैया? ले ना गा, ले, आप मन कहाँ ला हो भैया? रावा से। अच्छा, जैसे हम बात करबो, कोई भी तिहार होथे तो अपन गांव ला छोड़ के कोई जाए नहीं बाहर आन गांव। हाँ। लेकिन सेमरा गांव ऐसे है जिहाँ आन गांव से तिहार माने बर आथे। कैसे लगथे आप मन ला ये गांव ह? बढ़िया लगथे, एकर कारण आथन। अच्छा। हाँ। तो पूरा तिहार बार जो भी तिहार आथे यहाँ आके आपो मन ह एंजॉय करथो? हाँ। जी, हमर बीच में और सियान है, ओकर संग गोठ बात करबो। सर, आप मन कहाँ ला हो? मैं सिलौटी रहता हूँ, ग्राम पंचायत सिलौटी। मैं ग्रामीण पटेल हूँ। अच्छा जी। हाँ। यहाँ के परंपरा ला आप मन कैसे देखथो? आपो मन ह लंबा समय से ये गांव में यहाँ के परंपरा जो है, अभी नहीं, 30 दिन, मतलब बहुत दिन हो गए। मैं बचपना रहे हूँ तब से मैं जानता हूँ, यहाँ मालगुजार यहाँ भी है अभी, और यहाँ बहुत बहुत सिन्हा भी है, देवांगन समाज है। मतलब यहाँ खुशहाली से ये त्योहार 8 दिन के पहले मनाते हैं, जैसे पोला है, ये तो अभी दीपावली है और हरेली, हर त्योहार मतलब 8 दिन से पहले मनाते हैं और बहुत सुख शांति से एकदम सिरदार देव के जो कल्पना है उसको यहाँ मनाते आ रहे हैं। जी, जी। और हम लोग क्यों आते हैं? यहाँ खुशहाली है, यहाँ 2 दिन का नाच भी होते हैं और गांव में भी कुछ चंदा भी करते हैं और सब एक साथ मिलजुल करके, आसपास तो बहुत सारा गांव आते हैं यहाँ दीपावली मनाने के लिए। अच्छा, तो ऐसन अउ आप मन कोई गांव में होथे करके सुने हो? नहीं, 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 ऐसे कोई बात नहीं है कि अभी तक कोई गांव में सुनाई नहीं दिया है। केवल सेमरा? केवल सी सेमरा। सी सेमरा। हाँ। ठीक, ठीक। ये है। और भी भाई है बे, युवा है, कौन से क्लास में पढ़थस भाई? 9th। कौन गांव के हरस? मैं इंचे के हरों। इंचे के हरस। कैसे लगथे तुहर गांव एकदम पूरा देश भर में अलग हटके है? बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे? तो फटाका फोड़त हस कि नहीं जी? मैं नहीं फोड़ों, मैं फोड़े नहीं। फूट के पीछे टान ले। फोड़े नहीं भाई मोला। अच्छा, डर लगथे का? नहीं, मैं फोड़ोच नहीं। ठीक, ठीक। जी भैया, बताओ का। खास सेमराच के हूँ। सेमराच के हरस? हाँ। का कहना चाहो अपन गांव के बारे में? नहीं, मैं तो बचपन से, जब से जाने सुने के लइक हों, तब से सियान मन जैसे अभी बताइस ना, वही बात ला महूँ सुनत आत हूँ। अउ अच्छा रौनकता से मनाथे हमर यहाँ त्योहार ला। अउ पहली वही साथ में मान देथे ना, तो वही घटना होथे, वही तो बताइस हे सियान मन, वही बात है। अउ उत्सुकता अलग रथे, जो पहली मनाए के ना उत्सुकता अलग रथे, अउ एला कोई उल्लंघन भी नहीं कर सके। वो काबर उल्लंघन कोई करना चाह, मीटिंग में बात भी होथे, चर्चा भी होथे कि साथ में मानते करके, लेकिन एला उल्लंघन करे से ना काहे नुकसान है, गाँव खोना है। तो जैसे मानत आत हे वैसे हमन चलाते रहो करके युवा मन भी वो साथ देवत हे, ऐसे है बात। जी, जी। हाँ। देख ही सकत हो, युवा मन के भी पूरा साथ रथे, कहाथे सियान मन के तो रथे चाहिए, साथ ही युवा मन के भी रथे। युवा हवे हमर बीच में कुछ, ओखर सन हमन गोठ बात करबो, जानबो। आप युवा हो, कहाँ के हरो, ये बताओ पहली तो। यही सेमरा गांव का ही मैं। जी, सेमरा गांव के ये जो परंपरा है, पूरा देश में एक अलग ही परंपरा है। आप मन का कहना चाहोगे? मैं तो यही कहना चाहता हूँ कि ये जो परंपरा है हमारे सेमरा गांव की, ये परंपरा पूरा छत्तीसगढ़ में चारों तरफ यही परंपरा होना चाहिए। मोर कहना ये है सिर्फ कि ये जो हम 5 दिन पहले मतलब दिवाली मनाथन, ऐसने परंपरा चारों मुड़ा सबो तरफ यही परंपरा चले, ताकि दिवाली जो एक ऐसे त्योहार है हमारा हिंदू है के, तो ये जो दिवाली के त्योहार है, ये मतलब और ज्यादा उत्कर्ष से मनाया जाए। अउ ये 5 दिन पहिली इहाँ मनाए जाथे, तो ये सबसे बड़े, मतलब, अउ ज्यादा उत्साह। उत्साह, यस, यस, बिल्कुल, एब्सोल्युटली you are right sir. उत्साह वाली बात। जी, जी। तो मैं यही कहना चाहूँ बस। गांव के मन तो उत्साह रथे जी, साथ ही साथ आसपास के और जो रिश्तेदार मन आए रथे गांव वाला, वो मन के अंदर भी काफी एक उमंग, उत्साह रथे। लगातार आप मन देख सकते हो, व्यापारी मन भी आथे यहाँ। और अच्छा, यहाँ बात करन, फटाका घलोक बेचथे, खिलौना घलोक बेचथे और अपन रोजगार करथे। जी, कहाँ ले हो? मैं ग्राम बगौद। कैसे लगथे यहाँ के जो परंपरा ल देखथो आप मन ह, पूरा देश में एक अलग पहचान रखथे सेमरा ह? एक अच्छा तरीका लगथे। हमर गांव के लइका मन ह उहाँ दीपावली कैसे मानथे, कैसे गोवर्धन खुंदाथे, एकर बारे में ये मोला मालूम नहीं रहिसे। मैं तो खैर दू तीन घाव आ चुके हंव और बच्चा मन कहिसे कि एमन चल न देखे जाबन करके, एकर सेती मैं यहाँ आ हूँ। दीपावली के देखे चला हन भी खासा खासा मन ह, ऐसा बात हरे कि यह दीपावली अच्छी तरीका से मनाथे। जी, जी। ठीक, ठीक। और क्या है कि इसमें ना, ऐसे तो कई बार आ चुका हूँ मैं। हमर बीच में गांव के सियान मन हे और सियान मन ह जो है और बेहतर बता सकत हे कि आखिर सेमरा गांव में काबर एक हफ्ता पहले तिहार मनाथे, काबर ऐसे परंपरा है। तो जानथन सियान मन सन गोठ बात करे के। सबले पहले अपन नाम बताहू बाबा। चैतू। चैतू। अच्छा, के साल चलत तोला? मोला? 95। 95। हाँ। 5 कम 100। हाँ। अच्छा, तो काबर एक हफ्ता पहले तिहार मनात आत हे ग्राम सेमरा में? गाँव में हमर सिरदार देवता हावे ना, ओकर निमंत्रण से हमर पूर्वज ह कब के यहाँ बसे होही, फिर कोई नहीं जान सके, तब के चलत हे वे। अच्छा, तो काबर ऐसे होथे कि सियान मन गोठियाए होही, बताबे ओला? यहाँ कहीं भी कार्य पाछू हो जाही नहीं, ते कुछ न कुछ यहाँ हानि आही। अच्छा, तो का घटना होय रहिस, तेला बता ना। पहिली जमाना में का होय रहिस, कथे सियान मन बताइस होही। यहाँ पहिली जमाना में हमर सियान मन ह नहीं, उहाँ सिरदार में जंवारा बैठी, सिरदार में, तब उहाँ बलि नहीं देन कहि के बैगा ह यह कर दिस, बैगा ह, तो बलि नहीं देन तब बैगा ह नहीं, वो जंवारा ह, जोत ह जात जात बुता गे, जोत ह। तेकर बाद में बैगा ह आके यहाँ अहे करके ओकर स्थान में आके हुम जग दे के एहे कर डरी। आके घर में ही सेवे अउ ओकर नहवाथे खोराथे घर में, ते टेम में ओकर बेहोश हो गे कि टट्टी उल्टी शिकायत होगा। तेकर बाद में वो ह फेर बधिस जंवारा कि मैं तोला बलि देहूँ अउ मोर वेहल तब वेह कर दे, खड़ा कर दे कहिके तुरंत खड़ा हो गे। अच्छा। ये हमर आँखी देखा बे। अच्छा, हम सिरदार ल हम नान्हे नान्हे रहे हन, तब चौड़ी नहीं रहिस ऊपर ह, तक ह। तब एक ठक टेपरी ल कोड़ के पाटेन, अब पाट के का कथे हे करेन, तब उहाँ ठुड़गा रहिस हे पीपर के। तो बैगा ह, डोंगहार बैगा ह, वो यह करत रहा। तब वो का कहा, हम माटी ल फेंटकत रहन, अउ का कथे कर, "सिरदार, सिरदार कथो, सिरदार, सिरदार कथो, हाग देते, मूत देते।" हमर आँखी के देखल, हाग देते, मूत देते। अतरी बेर होइस, जब टट्टी उल्टी होइस, तो खतम में हो गे। खतम में हो गया। खतम में हो गे। ये हमर आँखी के देखल। भीतर ले जनम धरे के कसली खबर नहीं पाए। यहाँ पर बहुत बढ़िया। 23 साल। गोवर्धन खुंदा चुके हे और यहाँ के जो माहौल हे वो देखे के लइक हवे सेमरा गांव में। तो हमर बीच में गांव के प्रमुख मन हवे, सियान मन हवे, ओखर सन गोठ बात करथन अउ जानथन। जी बताओ, कैसे जो ये परंपरा चलत आत हे सेमरा के, एखर बारे में आप मन के का कहना हे? परंपरा आत हे, सदा दिन इसने हम मनात हन, हमर देवता के नाम से। देखा, ये दिन के हमन एक हफ्ता हम तिहार मनाता है, उसका जय जयकार करता हूँ। जी, आप मन कौन हरो? आज मैं बैगा हूँ। बैगा हो। जी, देख सकत हो, जब गोवर्धन खुंदाथे तो ऐसे परंपरा है, गोवर्धन जो गौ माता के जो है गोबर रथे, ओला एक दूसर के में लगाथे, माथ में बधाई देथे। देवारी तिहार ऐसे मनाए जाथे हमर छत्तीसगढ़ में, और ये सेमरा गांव में एक हफ्ता पहली मनाए जाथे। सियान हे हमर बीच में, ओखर सन गोठ बात करथन। सर, आप मन के गांव में एक हफ्ता पहली तिहार जो मनाए जाथे, पूरा देश में अलग एक पहचान रखथे। हाँ, सही बात। का कहना चाहू? नहीं, हाँ, हमर गांव के तिहार पूरा देश में एक अलग पहचान रखथे। जी। कारण कि हर तिहार हमर गांव में 8 दिन पहले होथे, और 8 दिन पहले तिहार मनाए के मेन कारण हमर गांव के सिरदार देव, जेकर छत्र छाया में हमन बसे हन, और उनकर मान में, उनकर सम्मान में 8 दिन पहले तिहार मनाथन, और बहुत हर्षोल्लास के साथ। आप मन भी देखत हो, करीब 2-2.5 हजार के भीड़ है यहाँ, है ना? ऐसे टाइप के गोवर्धन पूजा या गौरा गौरी विसर्जन कोई गांव में नहीं दिखा। नहीं हो जी, बिल्कुल। जो है आप मन देखत हो, ये जो माहौल है, आप मन पूरा देख सकते हो। कैमरामैन एक बार लगातार फोकस करो, आप मन भीड़ ला दिखाओ। यहाँ के जो भीड़ है और लोगन के जो उत्साह है, वो देखे बर मिलत है। और ये जो सेमरा गांव है, ना केवल प्रदेश में बल्कि पूरा देश में चर्चा के विषय बने हुए हैं। और हैप्पी दिवाली के साथ पूरा देख सकते हो उत्साह लोगन के। जी, आप मन कहाँ ले आहो? हमन पलारी ले आहो। पलारी आहो? हाँ। हर साल आथो? यही मोर फर्स्ट साल है, मैं कई बार ले सुने रहो यहाँ की होथे ऐसे टाइप के, और दोस्त लोगों से मैं सुने रहो, और फर्स्ट साल है मैं मस्त वहाँ यहाँ आहो, सब कुछ देखे में अच्छा लगिस, मतलब बहुत अच्छा लगिस। कहा थे। बिल्कुल, और बात करथन, वो तरफ अंजोर में आओ आप मन। हाँ जी, जी। जी, आओ भैया जी, कहाँ ले आओ? मैं अरकाट से आऊँ भाई। हाँ। मोर गोपी मित्र बलाए हे, हाँ। तो ओकर वजह से, हाँ, ये मोर सेकंड साल है। यहाँ अच्छा से हर्ष उल्लास के साथ एकदम दिवाली, एकदम बहुत बेहतरीन भाई, देखने लायक दिवाली मनाए जाथे। एकर वजह से मैं आऊँ मोर दिवाली और बेहतरीन खुशी लगत भाई मोला। जी। दिवाली। आप ना? हाँ, दिवाली के कहाँ ले आओ? सेमरा, सेमरा यहीं से। कैसे माहौल देखत हो? हाँ, ठीक है, ठीक है, अच्छा है, अच्छा है। अच्छा है। हाँ, हाँ। जी, देख सकते हो, और ये तरफ ये हमर विश्वकर्मा जी। जी, फटाका घलो फूटत हे, ये तरफ पूरा फटाका, पूरा लाइन लगे हुए हे। और अब जो है, लोगन मन ह तिहार ला मनाए के बाद, गोवर्धन खुंदाए के बाद अपन अपन घर जाए के तैयारी करत हे। और आज रात को रंगारंग छत्तीसगढ़ी नाचा कार्यक्रम घलोक हवे। और ये जो उत्साह है, लगातार देखे बर मिलत हे। भाई, कुछ कहना चाहूँ कहाथे, बोला। मैं यहाँ ग्राम पलारी से आहूँ, हर साल आथूँ। यहाँ के माहौल जबरदस्त रथे, देखने लायक। एक हफ्ता हमर धमतरी जिला के सेमरा गांव में हर साल मनाए जाथे। अच्छा लगथे माहौल ह। हर कार्यक्रम, मतलब, जो त्योहार है, तो ओला हर एक हफ्ता पहली मनाए जाथे। अउ अपन मन ला अच्छा लगथे, हर साल आथों मैं ह। जी। हैप्पी दीपावली। हैप्पी दीपावली, हैप्पी दीपावली के साथ पूरा ये तिहार ला मनावत हे। तो हमर ये जो चैनल में देखत हो आप मन हा, तो कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ। मैं दिलीप कुमार, कैमरामैन दीपक के साथ, सेमरा गांव, मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।